ये रे। हाँ। हाँ, ले दे। ए, तो बंद हो ना जी। ए, तू का लेके जाना। हैं? वही दे। अरे दे ना, जतका कन देबे तेला। त लेना का, तोला जतका लेना हे, लेके जा। जतका लेना हे? हाँ। अउ सब ले ले जाहाँ त कइसे करबे? लेना, बन जाही। वो कइसे बनही? एती बर ओनी सकले हँव। अउ सकले हस? हाँ। मैं तेरी बाप रे। हाँ। ने, ज्यादा सकले से बाप रे कहात हँव। ले, लेके जा। ये गोबर हे वो। हाँ। ये कति गरुआ के गोबर हे? ये जर्सी गरुआ के गोबर हे? नहीं गा, आज महूँ पछुआ गे रहेंव। आज पछुआ गे रहे, काली बर बछिया रहे। लेट में आए बोलत हँव। त लेट में आए त बिछल के नहीं गिरे। ले, ले, लेके जा, जा। इधर तो जवाई लेके जाबे, हैं? हाँ। ले जा, जा। बढ़िया करे वो, एक कांवर दे दे गोबर ता। जात हस? हैं? जात हस? तो जात न हों त जतिया हों। घर जात हस का कहत हँव? हाँ, मैं घर जात हँव, ते का परछी जात हस? ले, ले जा। अरे, इधर तो जवाई लेगबे, हैं? हाँ। लेके जा, जा। ये तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। कोन जादू करथे? एकरे बर गोबर दे हस? हैं? मैं कहाँ भाग गया वहाँ? बला के लानिस हे गोबर दिहूँ कहिके। अब गोबर ला धरा के कइसे करे जादू करत हे। लेके जा, जा। नहीं दे हँव, त काबर इतरात हस ते? वाह, अरे पगली, गाँव में कभी टूरा मोला जादू मार से, कभी तो धर के ठोकही मोला। हाँ। हाँ? मैं कहाँ भाग गया हूँ? चल तोला गोबर दिहूँ कहिके बला के आनिस हे। अब बला के लान के गोबर ला धरा के कइसे करे जादू करत हे। लेके जा। अच्छा, हाँ? अभी मैं बोल देथँव, त तोला चिढ़ लगत हे नहीं? नहीं लगही। अउ ओतकी बेर ते कइसे कहत रहे? मैं काय कहे? कुछु नहीं कहे हस। मैं काय कहे वो? कइसे नहीं कहे हस? काय कहे हों? ते का जादू डरे कमर तो नहीं कहत रहे नहीं? ए, तोला कहत रहे? त कोन ला कहत रहे? मैं गोबर नहीं पात, मनोरंजन करत रहे। त महूँ तो मनोरंजन करत हँव। मनोरंजन करत हस? हाँ। लइका होइस। हाँ। ए, लइका होइस। समझे नहीं बात ला। ए, ले जा, जा। जा तोर गोबर लेके जा, जा। चल, जा। ए तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। कर डारे मोला काबू, कर डारे मोला काबू। ए! काय? कइसे बनात हस? गाना तो गात हँव गा। गाना गात हस? हाँ। ठीक हे, गाना गात हस, बने बनात हस, छटपटात हस काबर? कोन छटपटात हे? ते? मैं छटपटात हँव? कइसे करत हस? छटपटात नहीं हों, नाचत हँव। नाचत हस? हाँ। ई मांझा खार में? हाँ। देख पगली, ते टूरी लइका हस, मैं टूरा लइका हँव। ते अइसने किंजर किंजर के सामने में नाचत रहबे, त कोनो आदमी देखही त काय कही? काय कही? काय कही? कोनो आदमी आ जाही त ते टुरु टुरु रेंग देबे, मैं फंस जाहाँ। नहीं गा, ओइसने कइसे रेंग दूँ? नहीं रेंगस? हाँ। अगर तोला कोनो पूछत हे, "ए टूरी, टूरा हर कोन हे?" कही त कइसे करबे? ओकरे बर चिंता करत हँव। हाँ। अगर कोई से पूछही ना, तो का कहूँ जानथस? ए मोर घर के कह दूँ। घर के? हाँ। हाँ, तो घर में तो कतको रथे। दीदी ए भांटो, मामी मामा, काकी काका, नानी नाना, मौसी मौसा, दुनिया भर के रथे। ओतका में के कोन कही ता? ते अनाड़ी अस गा। अनाड़ी नो हों मैं। का अस ता? वेंकटेश हों। नहीं समझे? मोर घर वाला हे बोल दिया। का वाला? घर वाला। घर वाला, घर वाला काला कथे? ये भगवान। घर वाला। हाँ, जानदार हे। ओला घर वाला कथे का तो? काला? डौका ला कथे। ओने कबे। तोर चेहरा के हे। हाँ। महूँ कहों। का ना? कोनो आही तो ओसने कबे, हाँ। हाँ। का वाला के हे? घर वाला। घर वाला। मैं कहूँ? का? ये तोर चेहरा में मोहा गे गोरी मोला, अरे वो जादू। तोर चेहरा में मोहा गे गोरी मोला, मारे वो जादू। कर डारे मोला काबू, कर डारे रे मोला काबू। कोती झन जाना। मन ला मिला के या दिल ला मिला के तैं कोनो कोती झन जाना। का ये वो जल्दी बताना, जल्दी हावय मोला जाना। का ये वो जल्दी बताना, जल्दी हावय मोला जाना। घर में हावय भैया गारी दी, मोला भौजी देवत रहिथे ताना। घर में हावय भैया गारी दी, मोला भौजी देवत रहिथे ताना। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। जादू। तोर चेहरा मा मोहा गेंव गा बइहा, कइसे करे मोला जादू। कर डारे मोला काबू, कर डारे मोला काबू। ए वो नोनी बुधियारा, बइठे आहूं तुंहर पारा। ए वो नोनी बुधियारा, बइठे आहूं तुंहर पारा। घंटी बजा के वो सीटी बजा के मैं तोला करूं इशारा। घंटी बजा के वो सीटी बजा के मैं तोला करूं इशारा। झन आबे हमर पारा। भैया हवे झगरहा। मार दी। झन आबे हमर पारा। हाँ। भैया हवे झगरहा। का करी? गारी दिही मार दिही गा पगला, कर दिही तोला निसारा। गारी दिही मार दिही गा पगला, कर दिही तोला निसारा। मोर संग मन ला मिला के रे बही, काबर घुंचत हावस पाछू। मोर संग मन ला मिला के वो गोरी, काबर घुंचत हावस पाछू। कर डारे मोला काबू, कर डारे रे मोला काबू। तोर चेहरा में कइसे करत हस? काय? हैं? ले ना बोहा दे। राजिम। हाँ, मंत्री के रहने वाले राजिम तांडी की तरफ से 20 रुपया पुरस्कार में दिए हैं, उनकी जीवन भक्ति की जय। ए गा, हाँ, कइसे? ले ना बोहा दे। बोहा देहों? हाँ। कहाँ, नंदिया में? नंदिया बोहा दे बाँचियों। त कहाँ बोहाय बर ए? ए झउहाँ ला बोहा दे कहत हँव। गोबर का में लेबे? त तोला कहाँ बोहा ला कहत हँव? कहाँ बोहाय बर ए? मोर मुड़ में बोहा दे, घर जाहूँ। कहाँ जाबे? घर जाहूँ। अभी? रहे ना, सबेरे जाबे। सबेरे जाहूँ? हाँ? त दाई मोला बचाही? त तोर दाई तोला खाथे? गारी नहीं दे? गोबर बिनत रहे कबे? नहीं गा, टाइम होगे, नहीं चल जाहूँ जल्दी। रह तो, ते कहाँ रथस ओ? मैं? हाँ? मैं तो इहें रथँव गा। इहें रथस? हाँ। इहाँ तो मैं रथँव पगली। तहूँ इहें रथस? हाँ। त मैं तो तोला एको दिन नइ देखे हँव। महूँ तो तोला नइ देखेंव, कति के रथस? मोर घर हे ना, ओदे छेव पारा में हवे। छे पारा में? हाँ। ए, सात पारा में तो मैं रथँव। सात पारा? ई कति होथे गा? ओ छे के खाल्हे में। अच्छा, ओ पारा। हाँ। त रातो हमर पारा घूमे काबर नइ आस? इधर जाहूँ। आबे? काली जाहूँ, काली। काली? हाँ। कतका टाइम? 12 बजे। 12 बजे? हाँ। 12 बजे आबे? हाँ। 12 बजे तो तें हमर रथस गा। हाँ, तोर गलती होगे वो। मोर गलती होगे? मोर गलती होगे। 4 बजे आहूँ। 4 बजे आबे? हाँ। चल ठीक हे। 4 बजे, हाँ। हाँ, ले चल बोहा दे। ते गोबरेच बिनथस? हाँ। अउ कुछु नइ बिनस? अउ काय बिनबे? छेरी लेड़ी नइ बिनते? ओला काय करबे? आय? ओला काय करबे? ओमे तो ज्यादा विटामिन रथे। देखो, देखो। हाँ, हाँ, बरनई दादर के रहने ओम प्रकाश बाबू के तरफ से 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। भगवान सदा सुख रखे, सदा बढ़ते रहे, सदा भगवान छाया कर रहे। भगवान से हमर प्रार्थना हे, भगवान ओकर जीवन ला लंबा रखे अउ सुमंगल आशा भगवान ओकर बनाए रखे। बोलो ओकर जीवन भक्ति की जय। ते ओला काय करबे गा बिनबे? हैं? ओला बिनथस ते? हाँ, ओला तो मैं बिनथों। ते एकरे सेती ते सब दिन गारी खाथस। कइसे? नहीं गा, छोटे छोटे ला दिन भर सकलबे, त दिन भर में हो सकी। एक झवा नइ होय। हाँ। त गोबरेच बिनना हे। हाँ। गोबरेच बिनबे। चल ले बोहा दे, चल। रह ना तो। चल गा। रह, वो एक ठन बात पूछूँ, नाराज होबे? चल गा, ठीक लागे। एक ठन बात पूछूँ वो। ले पूछ ता। हैं? पूछ। ते, तोर, तोर, तोर। का? तोर। का मोर? काय सा सा करत हस गा? शादी बर ब्याह होगे? ई बात ला पूछे बर डरात हस? हाँ। नाराज होय के बात हे? नो हे। हाँ। शादी होगे? नहीं होय गा। शादी नहीं होय के? नहीं होय हे। ओहो, के ठन लइका हे? ए, ते पागल आदमी हस का गा? नहीं, पागल नो हों, 2 दिन होथे बइहाय हों। बइहाय हों कहत हे। अभी मोर शादी नहीं होय कहत हंव, अउ के ठन लइका कहत हस ते? हाँ हो, वो शादी ला बता दे, लइका ला पूछत हन। नहीं तो शादी नहीं होय हे, तो लइका कहाँ ले होही? तो बिना शादी के लइका नहीं होय? नहीं होय। होथे वो। नहीं होय गा। होथे वो। नहीं होय गा, नहीं होय। होथे वो, होथे। छी गा, नहीं होइस। हाँ, होथे वो, हमन सुने हन त कइसे? सुने घलो हस? हाँ। अच्छा बता तो, बिना शादी के लइका कोन ला होही? बिना शादी के लइका नहीं जानस? मैं नहीं जाने हूँ। देख पगली, घरो घर टीवी चलत हे, रामायण देथे, महाभारत देथे, धारावाहिक मन देथे, 5-10 मिनट बैठ उठ के सुनथस के कुआं कस बेंगा घर में खुसरे रथस। सुनथों। सुनथस? हाँ। रामायण देखे हस? हाँ। महाभारत देखे हस? देखथों। पांचों पांडव ला जानथस? हाँ। ओकर दई ला का कथे? ओकर दई ला? हाँ। माता सीता नहीं बोलथे? हैं? माता सीता तो बोलथे का? हाँ, ते मस्त देखे हस। नहीं, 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 मंदोदरी बोलथे ना। ए, ये तो फिटिंग बनिस हे। का बोलथे गा? के बजे देखे हस? 9। हाँ, ओकरे बर नहीं जानत हस। 8:30 के देखे ले जानते। अच्छा। मंदोदरी नहीं कहे वो, पंडवा के दई ला माता कुंती कथे। हाँ। माता कुंती ह देख, एक समय के बाद का होइस जानथस? हाँ। 10 साल के लइका रिहिस। छोटे से? कुंती ह छोटे से। हाँ। 10 साल के लइका रिहिस, दुर्वासा ऋषि ओकर घर में पधारिस, तो कुंती भोज राजा कहिस, बेटी कुंती, ए ऋषि मुनि हमर घर में आए हे बेटी, एकर जहाँ दिन ले रही, एकर सेवा ला कर। हव पिताजी कहिस, ओकर सेवा में लग गे। अइसे सेवा करिस, सेवा करते, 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 करते ओकर सेवा में खुश होकर के मुनि महाराज 1 महीना के रहुइया 2 महीना वहाँ रुक गे। अउ जोन दिन वहाँ ले रवाना होइस तो कुंती ला कहिस, बेटी कुंती, ते मोर बहुत सेवा करे हस, तोर सेवा में आज प्रसन्न हों, आज मैं तोला छोड़ के जात हों, कुछु कुछु वरदान मांगत हों तो मांग। मोला कहत हस? हाँ, गोबर दिहों, मांग। ते तो अइसे बोलथस। अरे मुनि महाराज कुंती ला कहिस। अच्छा। तो कुंती कथे, महाराज, मैं तो नादान बच्चा हूँ, काला मांगे तो मोर काम पड़ही, काला मांगे तो मोर काम आही, ये मोला पता नहीं हे। ते तो भगवान पुरुष आदमी, साधु महात्मा, मोर काम आ जाए के लग, मोर काम पड़ जाए के देना चाहत हो दे, अउ ते चले जाबे कहिस। तो कुंती ला का दिस जानथस? का दिस? एक ठो माला दिस, माला, ओला जपन माला कथे। कुंती कथे, महाराज, हीरा मोती, सोना चांदी, पैसा कौड़ी कुछु देते तो मोर काम आतिस। ए माला ला मैं का करिहों कहिस। बेटी, एला माला वइसे माला मत समझबे कहिस। ए माला में अतकी शक्ति हे, बड़े बड़े ऋषि मुनि देवता ला भी बलाबे, माला जप के वो आना पड़ही, अउ नहीं आही तो छाती फाट के मर जाही। ए माला में ओतकी शक्ति हे, धर कहिस। हाँ महाराज कहिस, माला ला झोंक के लेके घर में एक दिन राख दिस। सबेरे सबेरे सुत के उठिस, बारी अंग गिस त सूर्य नारायण तर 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 उवत रहे। सूर्य नारायण ला देख के कुंती कहिस, ए ऋषि मुनि माला ला दिस हे, का सूर्य देवता ला बलाहूँ तो मोर करा आ जाही का कहिके मन में शंका करिस। अब माला ला निकाल के, हे सूर्य देवता, तोला मैं आह्वान करत हों, मैं तोला बुलात हों, ते मोर करा आ। सूर्य नारायण ला जबरन आना पड़िस। सूर्य नारायण आके कुंती के आगू में रग रग ले खड़े होगे। कुंती कथे, हे सूर्य देवता, तोला सही आ जाही कहिके मैं नहीं जाने रहें मालिक, मोर लइकापन के भूल ला क्षमा कर, अउ ते लौट जा कहिस। तो सूर्य नारायण कहिस, कुंती, ते मोला बलाय हस, खाली वापस नहीं जाओं, कुछ नहीं कुछ तोला दे के जाहूँ कहिस। तो कुंती ला का दिस जानथस? का दिस? सूर्य नारायण के तरफ से कुंती गर्भवती होगे, 10 साल के लइका रहे। गर्भवती होके मन में सोचे, हे भगवान, मोर शादी नहीं, बर नहीं, बिहा, आज मोर पेट में बच्चा पल गे, दुनिया जानही तो मोला का समझही कहिस। आधी रात के समय में कोन ला जन्म करिस जानथस? कोन ला जन्म करिस? करण राजा ला। करण राजा ला जन्म करके रातों रात गंगा नदी में बहा दिस। तो कुंती करण राजा जन्म करिस तो बिहा होय रहिस? सही बात हे का, नहीं होय रहिस हे। तो किसे लइका होइस? तोला होय त सब ला थोरे होही। हाँ, मेहनत करबे त नहीं होही। ठीक हे, चल बोहा दे। हैं? चल बोहा दे, जाहूँ। ते जाबे? हाँ। ते सब दिन आथस? हाँ। काली आबे? आहूँ ना का, सब दिन तो आथँव। सब दिन आथस? हाँ। महूँ आथँव। ले। हाँ, ते काली आबे? हाँ। के बजे आबे? 8 बजे। 8 बजे? हाँ। नहीं, वो 7:30 के आबे। 7:30 के? 7:30। जल्दी आबे, हाँ। 7:30 के तो आहूँ। हाँ। हाँ। ते अगुवाबे त इकरे रहबे। हाँ। हाँ, मैं अगुवाहूँ त इकरे रहूँ। हाँ। हाँ। मुर्रा ला ले, मुर्रा। मुर्रा लानहूँ? हाँ। मैं गुड़ लेके आहूँ। ले ना, बोहा दे। रह ना, देखन दे। इतके आबे, जल्दी आबे, हाँ। कइसे करत हस? ओला ते धर ले। ओला मैं धरहूँ? हाँ, धर ना। नहीं सकूँ गा। ले, ओला तो धर। नहीं सकूँ, दे। इतना लेबे? हाँ। हाँ, धर। ए दाई, कइसे करत हस? कइसे होगे? देख तो तोर मुड़ा मुड़ा ढेस देथस। ढेसा गे? हाँ। ढेसा थोड़ी हे पगली। ता? मिलन होथे, मिलन। चल का जात। हैं? जात हँव। रुक, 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 रुक। रुक, रुक। मैं सात पारा जाहूँ, रुक, रुक। हाँ? साथ पाला जाहूँ, एक साथ जाबो। नहीं गा, ते पाछू आबे। पाछू काबर? दूनों झन एके संग जाबो, त गाँव के मन नहीं हाँसे? कोन हाँसी? गाँव के मन। गाँव के मन? हाँ। कैसे हाँसी? ये टुरा देख तो अनजान टुरा, नहीं हाँसी? ये टुरी अनजान टुरा संग आथे कहिके हाँसी? हाँ। अब अतका बेला दूनों झन तो कोन हाँसत हे? त यहाँ कोन देखत हे? यहाँ कोनो नहीं हे। हाँ। ये सब तेंदू छेपा हे। चल गा, रुक, चल। रुक। क्या? एक तो चाहत हे। हेलो। वा रे मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे। वा रे मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे। वा रे मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे। वा रे मन ते मन ला मोरे मोहि डारे। मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे। मन ला मोहि डारे अउ तन ला घुरोई डारे। वा रे मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे। वा रे मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे। बाय। मोर बर नहीं आए। कैसे कथा गा? अरे मैं आए तो मोर बाप का करही? उसने थोड़े कहा था। कैसे कहा था? टाटा। चिरमिरी। रउलकेरा। त तोला टाटा चिरमिरी ला पूछत हँव। का कहा था? अब देख, ते रास्ता में जाबे नहीं। ए रास्ता में जहाँ। एती बर ले मैं जाहूँ। एती बर ते जाबे। तब यहाँ ले दूनों अलग-अलग जाथन। अलग-अलग जाथन। जाथन नहीं, जाथन। जाथन। तो माया में बाय कहत हँव। का में? माया में। त ते मोला माया करत हस? ले तो कैसे माया हे? बाय। ए, ते बने माया नहीं करत हस ओ। कैसे? तोर माया हर अगवा उलू फुसू माया हे। कैसे गा? ले तो देखा। बाय। देखे माया नहीं हे, जेकर बर माया नहीं दे रे। माया तो झपट के मार देथे ताकत में। वा रे मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे। मन मोहनी ते मन ला मोरे मोहि डारे।